जी भाई लोग कैसन बानी, उम्मीद करतनी अच्छा लखम रुअलों के दिल से नमस्कार। बाकी हम आज चलल बानी ब्लॉगिंग करे खातिर। तो ब्लॉगिंग में सबसे पहले रुअलों के बता दी कि सोनू हिंदुस्तानी ऑफिशियल चैनल है हमारे, जन की रुअलों में सब्सक्राइब कर दी, वीडियो का लाइक कर दी। और अगर फेसबुक पर देखा तनी रुआ तो फेसबुक के फॉलो कर दी, वीडियो का लाइक कर दी। बाकी हम चलते रुअलों के आज के खास बात करे खातिर, जन की आज हम लोग के दिखावे खातिर एक से नहीं है कि हमरा का और के जन खेती भइल बा बहुत जबरदस्त भइल बा। हमरा नहीं उम्मीद भाई कि ऐसा खेती और कोई के गांव में भइल हुई। अगर भइल हुई तो कमेंट करके जरूर बताएं लोगी। फिर हम चलते नहीं रुअलों के हम अपन धान के खेती दिखा दी, ओकरा बाद एक और खास बात रुअलों से बताएं, जन की पहले धान के खेती देख ली। देख सकता है लोग कितना हमारे खेत मतलब हरा भरा भइल बा। मतलब हरा भरा के मतलब का कहीं के मतलब कल्ला कल्ला दिख रहा बा एकदम, खेत में मनी के मारे एकदम। और दूसर का बात एक खातिर चलनी है कि ई जन गन्ना के खेती देखत लोग साफा सूख गई रहे भाई, साफा सूख गई रहे। जन की उम्मीद ना रहे कि मतलब ई हो पाई। जन की देखी बारिश के देन बा, ऊपर वाला के देन बा कि गन्ना के खेत भी हरा भरा भी हो गई। तो इस साल के रुअलों के खेती के समय कमेंट करके जरूर बताएं। और बाकी फिर हम चलते नहीं। जय बिहार, जय किसान, दिल से धन्यवाद।